जय जोहार संगवारी मन, आज हमन बनाबो प्याज भाजी। त हमन सबसे पहिली प्याज भाजी ला काट के ले लिए हन। अब हमन एमा एक कटोरी राहेर दाल भी ले लेबो। अब हमन दुनों ला धो लेबो। अब हमन प्याज भाजी ला धो लिए हन। अब एदे गैस म कढ़ाई चढ़ा लिए हन। अब हमन धोए हुए प्याज भाजी ला कढ़ाई म डाल देबो अउ एकर ऊपर म राहेर दाल ला भी, जेला धो के रखे हन हमन, ओला डाल लेबो। ये दुनों ला डाले के बाद हमन ढक के पकाबो। अब हमन भाजी के लिए टमाटर ले लिए हन चार से पाँच। ये टमाटर ला बारीक बारीक काट लेबो। काटे के बाद हमन भाजी के ढक्कन ला खोल के टमाटर ला हमन भाजी म डाल देबो। हमन टमाटर डाले से पहिली एक काम अउ करबो, एमा नमक डाल लेबो। नमक डाले के बाद थोड़ा सा चम्मच चलाबो, फिर टमाटर ला हमन एमा डाल लेबो। टमाटर डाले के बाद फिर से वही प्रोसेस करबो, ढक के एला फिर से पकाबो। कम से कम एला 5 से 10 मिनट पकाबो, 10 मिनट तक तो पकाए ले पड़ही, ताकि टमाटर हमर एकदम अच्छा से पक जाए। अब यह पक जही। त एला थाली म निकाल लेबो। थाली म निकाले के बाद थोड़ा कढ़ाई ला हमन धो लेबो। अउ धोए के बाद कढ़ाई ला गरम करके एमा तेल ला डालबो। अउ एह सब भाजी बनाए बर सबसे ज़्यादा महत्वपूर्ण काम हे भाजी ला बघारना। त हमन के तेल गरम हो गे हे, हमन एमा लहसुन ला डाल दिए हन। लहसुन थोड़ा सा लाल लाल हो जही, त हमन एमा मिर्ची डाल लेबो। अब लहसुन मिर्ची जब फ्राई हो जही, तब हमन एमा भाजी ला डाल देबो। कइसनो भाजी बनावा संगवारी मन, लेकिन बघार ह उबकथे तभे भाजी ह मिठाथे। त बघारना एकदम जरूरी रहिथे। जब ये बघरा जही तब हमन एला प्लेट म निकाल लेबो, फिर खाबो जी। कइसे लगस हमन के वीडियो ला बताहा, अउ हमर वीडियो ला लाइक करिहा अउ चैनल ला सब्सक्राइब करिहा। धन्यवाद।